नमस्कार दर्शक बंधु पाणीपाग खबर आप समस्त को स्वागत। सारा राज्य में छुईला मौसुमी उत्तर पश्चिम बंगोपसागर सृष्ट लघुचाप मौसुमी को सक्रिय कराई। आगामी 24 घंटा मध्य आभ्यंतरीण ओडिशा सह उत्तर ओडिशा रे प्रबल अति प्रबल वर्षा संभावना। एने राज्यर 8 जिले में अति प्रबल वर्षा नहीं सतर्क कला पाणीपाग विभाग। यह 14 जिला को येलो वार्निंग जारी करछि पाणीपाग विभाग। विशेषकर आसंता 24 घंटा मध्य सब जिला मानक प्रबल अति प्रबल वर्षा देखा मिलियो बोली पाणीपाग विभाग सूचना देछि। सेपटे मौसुमी प्रभाव में राज्य में अधिकांश स्थान में वर्षा हो जाइछि। विशेषकर उपकूल जिला समेत उत्तर ओडिशा और आभ्यंतरीण ओडिशा रे प्रबल वर्षा देखा मिली जहाँकि 100 मिलीमीटर पर्यंत वर्षा रेकर्ड होता बेले किसी स्थान में हालुकारु मध्यम धरण वर्षा देखा मिली बोली पाणीपाग विभाग सूचना देछि। तेज आंचलिक पाणीपाग विभाग विशेषज्ञ उमाशंकर दास कहते कि आसंता 24 घंटा मध्य उपकूल ओडिशा समेत आभ्यंतरीण ओडिशा रे प्रबल अति प्रबल वर्षा हेबो। विशेषकर अनुगुल केउझर मयूरभंज संबलपुर देवगढ़ झारसुगुड़ा बरगढ़ सह सुंदरगढ़ जिले में प्रबल अति प्रबल वर्षा आज देखा मिलिबो। या सह सबु जिला मानक गोटे कि दुईटी स्थान में वज्रपात नहीं संभावना करछि पाणीपाग विभाग। सेपटे आउ किछि जिला पई येलो वार्निंग जारी करछि आंचलिक पाणीपाग विभाग जहाँकि हालुकारु मध्यम धरण वर्षा किंबा प्रबल वर्षा होई पारे बोली पाणीपाग विभाग सूचना देछि। तबे सृष्ट मौसुमी वर्षा आगामी 16 रु 17 तारिख पर्यंत ओडिशा रे लागि रहिबा नै सूचना दिया जाइछि। एहा सह 17 तारिख ठारू वर्षार परिमाण कमिबा सहित पागरे परिवर्तन हेबो एवं अधिकांश स्थान रे पुणी खरताती बढ़िबा नै पाणीपाग विभाग पक्षरु सूचना दिया जाइछि। सेपटे महानदी उपरमुंडारे प्रबल वर्षा होइछि जहाँकि 16 रु 17 मिलीमीटर वर्षा रेकर्ड होइथिबा बेले आगको आहुरी किछि दिन एई भली वर्षा जारी रहिबा नै पाणीपाग विभाग सूचना दैछि। तबे उपरमुंडरे वर्षा जुगु महानदी फुलिबारे लागिछि किंतु महानदी रे बन्या आसिबो नाही बोली जल संपद विभाग सर्वोच्च जंत्री ज्योतिर्मय रथ सूचना देइछन्ति। या से कहते कि एबे महानदी रे 6.79 फुट जल रहिथिबा बेले आगको किछि मात्रा रे जलस्तर बढ़िबा नै से सूचना देइछन्ति। या से कहते कि राज्य में बन्या स्थिति नाही किंतु अधिकांश नदी गुड़िक पानी फुलिबा नै मध्य से सूचना देइछन्ति। तबे सृष्ट लघुचाप प्रभाव में मौसुमी सक्रिय होइछि एवं सारा राज्य में मौसुमी वर्षा देखा मिलिछि बोली पाणीपाग विभाग सूचना देइछि। तबे आज पई जो 13 जिला को येलो वार्निंग जारी करछि पाणीपाग विभाग निश्चय जानि रखंतु। तबे से सब जिला मानक मध्य रहिछि बालेश्वर भद्रक केन्द्रापड़ा जगतसिंहपुर पुरी खोर्धा कटक जाजपुर सह ढेंकानाल कलाहांडी नवरंगपुर कोरापुट और मालकानगिरी जहाँकि सबु जिला मानक येलो वार्निंग जारी करछि पाणीपाग विभाग। तेबे एई सबु जिला मानकर हालुकारु मध्यम धरण वर्षा किंबा गोटे दुईटी स्थान में प्रबल वर्षा होई पारे बोली पाणीपाग विभाग पक्षरु सूचना दिया जाइछि।